शुरू से लेके लास्ट तक खाली हीरो हीरोइन रोइस हे। बस। बहुत बेस्ट रोल हे। काजल सोनबर्गर पहली बार, मतलब पहला मूवी हे काजल सोनबर्गर, ओकर काम कैसे लगिस आप मन? बहुत सुंदर, बहुत सुंदर। हीरोइन होना चाहिए था, ऐसे होना चाहिए। ऐसा होना चाहिए। गाना मन मजा आइस? हाँ। आप मन ला कैसे लगिस? एक नंबर के पिक्चर हे भाई। एक नंबर पिक्चर हे, स्टोरी समझ में आइस आप मन? बहुत अच्छा स्टोरी हे, सुपर डुपर पिक्चर जाही। अच्छा, ठीक है। तो 5 में से कितना स्टार दिया आप मन पिक्चर ला? 50 मान के चला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमन दुल्हन पिया के मूवी देखे ला आए हन, ओकर रिव्यू लेहे ला आए हन यहाँ निहारिका टॉकीज कोरबा मा। ये मूवी के डायरेक्टर हे धर्मेंद्र चौबे सर ह, और मूवी ह महिला प्रधान फिल्म हे, जेमा काजल सोनबर्गर के बहुत ही जबरदस्त आप मन ला अभिनय दिखही, और साथ ही साथ रियाज खान और अंशु चौबे भी हे ये फिल्म मा, है ना। और ये मूवी ह मार्ग फिल्म सीजी प्रेजेंट्स के द्वारा बैनर तले बने हे, और आप मन ला हमन पिक्चर देखे के बाद जनता के रिव्यू का प्रतिक्रिया हे, ओला दिखाबो, तो बने रहा हमारे साथ। त बाबा, आप मन ला कैसे लगिस पिक्चर? पिक्चर पारिवारिक पिक्चर रहिस हे। हाँ। ठीक रहिस हे पिक्चर ह। हाँ। अउ गाना वाना जो हवय वो ठीक नहीं हे गाना ह। गाना वाना अच्छा नहीं लगिस आप मन? नहीं लगिस। स्टोरी ठीक हे। स्टोरी ठीक हे। पारिवारिक पिक्चर हे, लड़की के शादी वादी करके अपन जाथे। शादी जो करके। हीरोइन ह पहली बार काम करे पिक्चर, मतलब पहला मूवी ओकर, तो ओकर काम कैसे लगिस आप मन ला काजल? काम ठीक हे। काम ठीक हे। हाँ। हीरो के? हीरो भी ठीक हे। ना, स्टोरी समझ में आइस आप मन ला? हाँ, समझ आइस। लड़की शादी करके गिस अपन हाँ। घर में जाके वहाँ शक के दायरा से हाँ। अपन जिंदगी काटत काटत समय निकालिस। हाँ। लास्ट में अब समझ आइस, एक दूसरे ल मिलिस, हाँ। एक दूसरे अपन जुड़ गिस। ठीक है, तो 5 में से कितना स्टार दिया आप मन पिक्चर ला? 50 मान के चला। 50 मतलब 5, ठीक है। कैसे लगिस? पिक्चर तो मस्त रहिस। गाना कैसे रहिस पिक्चर के? गाना भी थोड़ा अच्छा रहिस, एक ठो गाना पहला वाला। पहला वाला। और हीरो हीरोइन काम कैसे लगिस आप मन ला? हीरो हीरोइन काम थोड़ा हीरो के अच्छा लगिस। और हीरोइन के? हीरोइन के भी थोड़ा अच्छा लगिस। अच्छा। हाँ। चलो ठीक है, दोबारा ही है? दोबारा हाँ। बाबा, आप मन ला कैसे लगिस पिक्चर, बता सकत? अच्छा है यार। अच्छा लगिस। हीरोइन काम कैसे रहिस? बढ़िया है एकदम। बढ़िया, गाना मन मजा आइस? हाँ। आप मन ला कैसे लगिस? एक नंबर के पिक्चर हे भाई। एक नंबर पिक्चर हे, स्टोरी समझ में आइस आप मन? बहुत अच्छा स्टोरी हे, सुपर डुपर पिक्चर जाही। अच्छा, लड़की के जो रोल हे बहुत बेस्ट रोल हे। काजल सोनबर्गर पहली बार, मतलब पहला मूवी हे काजल सोनबर्गर, ओकर काम कैसे लगिस आप मन? बहुत सुंदर, बहुत सुंदर। हीरोइन होना चाहिए था, ऐसे होना चाहिए। ऐसा होना चाहिए। जो रोल में भी रहे, हाँ। हर चीज में अच्छा रहे। अच्छा। पिक्चर अच्छा है। चलो, धन्यवाद। आप मन ला कैसे लगिस भैया? बहुत अच्छा। हीरोइन काम कैसे लगिस? सब अच्छा, गाना सुपरहिट। गाना सुपरहिट। कौन सा गाना अच्छा लगिस आप मन? सब गाना। सब गाना अच्छा। सब गाना अच्छा। ठीक है, धन्यवाद। दीदी, आप मन बता सकते कैसे लगिस पिक्चर? ओतका अच्छा नहीं लगिस, ओतना घटिया नहीं लगिस। ऐसे गाना मन पसंद नहीं था बोला? शुरू से लेके लास्ट तक खाली हीरो हीरोइन रोइस हे। बस। त संगवारी हो, ये हमर कोरबा निहारिका टॉकीज के जनता के रिव्यू रहिस हे कि फिल्म कैसे लगिस ओमन ला, और बहुत झन बोलिन के फिल्म के स्टोरी बहुत तगड़ा रहिस हे, हीरोइन के काम जबरदस्त लगिस हे, और डायरेक्टर बहुत अच्छा से दर्शाए हे फिल्म ला, और फिल्म के गाना मन भी बहुत अच्छा हे, और बहुत झन पब्लिक मन दोबारा देखे ला भी आबो बोलत हे, है ना। तो संगवारी हो, इसने नवा नवा रिव्यू देखे बा और नया नया कंटेंट देखे बर हमर चैनल सब्सक्राइब कर लेवा। और कुछ मैं बतात हूँ ये मूवी के बारे में। मूवी हा बहुत ही अच्छा कॉन्सेप्ट लेके आए हे और फिल्म हा एक महिला जो आधारित फिल्म हे, बतात हे। एमा काजल सोनबर्गर बहुत ही बेहतरीन भूमिका निभाए हे, है ना। और रियाज खान भी बहुत बेहतरीन एक्टिंग करे हे फिल्म हा। तो फिल्म हा बहुत अच्छा हे। आप मन हमर जितना भी छत्तीसगढ़ के जनता हवा, ओमन अपन नज़दीकी सिनेमा घर में जावा और फिल्म ला मया दुलार देवा, है ना। तब तक ले बने रहिए संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।